दोस्तों अज करंट अफेयर्स के सिलसिले में ॾिसंदासीं। करंट अफेयर्स बस एग्ज़ाम में ईंदड़ जेको आहे सो अहम जेको आहे सो हिकिड़ो इम्तिहान जो हिस्सो आहे। डॉन जो ही आर्टिकल आहे 12 जुलाई 2022 अॼोके ॾींहं ते ही डॉन ते शाया थियो आहे। अच्छा, दुनिया जी आबादी जे बारे में डिस्कस थियल आहे। त दुनिया की आबादी में जेको आहे पहिरियों नंबर वॾो मुल्क जेको आहे चाइना आहे, पर 2023 में इंडिया जेको आहे सो दुनिया जो पहिरियों नंबर आबादी वारो मुल्क थी वेंदो। ठीकु आहे। हेडिंग में तव्हां ॾिसी सघो था, इंडिया इज सेट टू सरपास चाइना एज वेल्स मोस्ट पॉपुलस कंट्री इन 2023। हाणे इन में हिकिड़े अंदाज़े मूजिबि त इंडिया जी आबादी जेका हुआ 1.4 बिलियन थी वेंदी। कंहिंजो अंदाज़ो अक़वाम मुतहिदा जो अंदाज़ो आहे। उन खां अलावा 1.4 बिलियन माना 1 अरब 40 करोड़। दुनिया जी आबादी जे मुतलिक़ जेके अंदाज़ा आहिनि उहे ॿिनि में ॿुधायल आहिनि। वर्ल्ड्स पॉपुलेशन एस्टिमेटेड जेका असां नवंबर में अंदाज़ो आहे त 8 बिलियन थी वेंदी। ठीकु, 15 नवंबर 15 दिस ईयर, हिन साल जी 15 नवंबर ताईं जेका असां ठीकु आहे। अॻिते वरी 2030 ताईं एक्सपेक्टेड आहे त 8.5 बिलियन 8.5 अरब थी वेंदी। ऐं अहिड़ी तरह सां हिन सदी जे आख़िर में 2100 ईस्वी ताईं इहो अंदाज़ो आहे त 10.4 तक़रीबन माना 10 अरब 40 करोड़ दुनिया जी पॉपुलेशन जेका आहे उहा थी वेंदी। दुनिया जी पॉपुलेशन जे मुतालिक़ इहो अंदाज़ो आहे। ठीकु आहे। हाणे वरी वापसि था अचूं त इंडिया जी जेका पॉपुलेशन आहे उहा ई घणी त ॿुधायो 1.21 बिलियन इन 2011। 2011 में घणी हुई 1 अरब 21 करोड़। ठीकु, जगह हींअर 1 अरब 40 करोड़ खे ॾिसे सही आहे। अच्छा, ॿियो असांखे छा थो ॿुधाए त वर्ल्ड्स पॉपुलेशन वॉज ग्रोइंग एट इट्स स्लोएस्ट पेस सिंस 1950 हैविंग फैलन बिलो 1% 2020। ठीकु आहे। 1950 ताईं जेका हुई सा दुनिया जी पॉपुलेशन तमामु आहिस्तगी सां वधी पई। उन खां पोइ जेको सभु तेज़ी आई आहे उन में। अच्छा, 2021 में ॾिसो छा थो चए, इन 2021 एवरेज फर्टिलिटी ऑफ वर्ल्ड्स पॉपुलेशन स्टूड एट 2.3 बर्थ्स पर वुमन ओवर अ लाइफ टाइम। अच्छा, फर्टिलिटी जेको रेशो आहे उहो माना ही वधियो आहे। फर्टिलिटी माना पैदाइश जो जेको रेशो आहे, ठीकु आहे, उहो पर वुमन ते घणो ते बीठो 2021 में 2.3 बर्थ्स पर वुमन। त हिकिड़ी औरत जेका असां एवरेज जेको आहे सो दुनिया में 2.3 माना 2.5 खां कुझु घटि आहे। 2.5 थींदो आहे 2.5 त ही माना 2.3 जेको आहे रेशो आहे। त हिकिड़ी औरत जेको आहे सो 12 ॼणिया थिए, हैविंग फॉलन फ्रॉम अबाउट 5 बर्थ्स इन 1950। अच्छा, ग्लोबल फर्टिलिटी इज़ प्रोजेक्टेड टू डिक्लाइन फर्दर 2.1 बर्थ्स पर वुमन बाय 2050। अच्छा, ग्लोबल जेका फर्टिलिटी आहे उहा अञा बि जेको आहे सो घटि थींदी पर वुमन जे हिसाब सां। हाणे इहो छा केतिरो ज़ाहिर करे थो माना दुनिया जा कुझु हिसा जेके अहिड़ा आहिनि जिते आबादी बिल्कुलु न पई वधे ऐं कुझु अहिड़ा आहिनि जिते घणी पई वधे। ठीकु न, हेॾा आबादी वधे पई, होॾां फर्टिलिटी रेशो घटि थिए पोइ असां वटि आबादी वधे पई। ठीकु आहे। अच्छा, उन खां अलावा अॻिते ॾिसूं था UN सेक्रेटरी जनरल जेको आहे एंटोनियो गुटेरेस, इन जो बयानु आहे, दिस इज़ एन ओकेजन टू सेलिब्रेट आवर डाइवर्सिटी, recognize our common humanity and marvel at advancement in health that have extended lifespans and dramatically reduced maternal and child mortality rates। अच्छा, माना दुनिया खे हिकिड़े हिसाब सां थी मुबारकबाद बि ॾिए पियो त माना जेको आहे मोर्टेलिटी रेट घटि थियो आहे। चाइल्ड मोर्टेलिटी रेट माना ॿार जेके पैदा थियनि था उन वक़्तु जेके मोर्टेलिटी जी माना शरह अमवात जेका हुई सा पहिरियां वधीक हाणे घटि थी आहे। इन खां अलावा जेको आहे सो ज़िंदगी जो दौरान इहो जेको आहे लाइफ स्पेन आहे उहो बि वधियो आहे। ठीकु आहे। ऐं जेके माउरनि सां मसइला थींदा आहिनि प्रेगनेंसी दौरान, ॿार ॾियण दौरान, उहे बि हिते जेके आहिनि से घटि थिया आहिनि। अच्छा, आबादी जो माना इहो हिकिड़ो वॾो सबबु इहो बि आहे त माना बेसिक जेको आहे फर्टिलिटी रेट जेको आहे सो उहो घटि वधीक आहे ऐं मोर्टेलिटी रेट जेको आहे सो घटि आहे। ठीकु आहे। हाणे सो इहे असां वारे पासे माना जेके थर्ड वर्ल्ड कंट्रीज़ आहिनि उते असांजे रिसोर्सिस जे हिसाब सां जेको आहे सो आबादी असांजी वधीक आहे, तॾहिं असांजे लाइ इहो मसइलो पैदा थो थिए।
चलो अॻिते ॿियो ॾिसूं था। जेको आर्टिकल आहे, United Nations said more than half of the projected increase in the global population up to 2050 will be concentrated in 8 countries: Congo, Egypt, Ethiopia, India, Nigeria, Pakistan, the Philippines and the United Republic of Tanzania. हाणे ॾिसो, जीअं पहिरीं मूं बयानु कयो त माना दुनिया जा कुझु हिसा अहिड़ा जिते आबादी बिल्कुलु न पई वधे ऐं कुझु अहिड़ा जिते आबादी तमामु घणी पई वधे। हाणे ॾिसो थी छा थो चए त 8 मुल्क जेके आहिनि दुनिया में अहिड़ा आहिनि जिते जेको आहे सो हाफ ऑफ द प्रोजेक्टेड इंक्रीज़, जेतिरी जेको बि आबादी में इज़ाफ़ो थींदो नी, जो अधु अधु इज़ाफ़ो जेको आहे सो उहो हिननि 8 मुल्कनि में थींदो। इन में पाकिस्तान बि शामिलु आहे, कांगो आहे, इजिप्ट आहे, मिस्र, इथियोपिया, इंडिया, नाइजीरिया, पाकिस्तान, फिलीपींस ऐं तंजानिया। ठीकु आहे, त हीअ माना असां वारा पासो पाण बि माना पाकिस्तान जी जेका आहे ऐं हिननि जेके मथे बयानु कयल मुल्क आहिनि हिननि में आबादी जो रेशो ईअं वधे पियो, खणी नंबर 1 ते ई न पिया अचनि, पर माना मसइला हिते बि उहे साॻे ई रहंदा। हेल्थ जे हिसाब सां हुजनि, एजुकेशन जे हिसाब सां हुजनि, या GDP ऐं इकोनॉमी जे हिसाब सां, बेरोज़गारी जे हिसाब सां हुजनि, ऐं या जेको माण्हुनि जो लाइफ स्टाइल आहे उहो केतिरे क़दुरु माना माण्हू हुते आसानी सां ज़िंदगी गुज़ारीनि था, उनखे सहूलियतूं मुयसरु आहिनि या न आहिनि, त उहो सॼो माना मसइला हिते साॻी हूंदा जेके इंडिया सां हूंदा या पाण सां हूंदा, या छो जो असांजा रिसोर्सिस घटि आहिनि। ठीकु आहे, ॿियो छा थो ॿुधाए, कंट्रीज़ ऑफ सब सहारन अफ्रीका आर एक्सपेक्टेड टू कंट्रीब्यूट मोर देन हाफ ऑफ द इंक्रीज़ एंटिसिपेटेड थ्रू 2050। अच्छा, अफ्रीका जा जेके सब सहारा वारा मुल्क आहिनि उन्हनि में माना ईअं आहे साॻी, माना हाफ ऑफ द इंक्रीज़ हिते थींदो। अच्छा, 2050 ताईं। However, the population of 61 countries is projected to decrease by 1% or more between 2022 and 2050, driven by a fall in fertility. अच्छा, दुनिया जा 61 मुल्क अहिड़ा बि आहिनि जिते माना मोस्टली शायदि यूरोपियन कंट्रीज़ ई आहिनि, ऐं जिते आहे या ऑस्ट्रेलिया आहे, हिते नाला शायदि मैंशन कोन थियल आहिनि, पर हिन पासे आहिनि तक़रीबन इहे मुल्क जिते फर्टिलिटी रेशो तमामु घटि आहे। अच्छा, हीअ हिकिड़ो दुनिया जो करंट जेको आहे सो हिकिड़ो स्टेटिस्टिक्स बि अची वई, हिन में काफ़ी ॻाल्हियूं माना असां वटि अची वियूं। दुनिया जी आबादी जे लिहाज़ खां बि अची वियो, त यूनाइटेड नेशंस जो असांखे मौक़फ़ अची वियो, यूनाइटेड नेशन जे जो नालो अची वियो सेक्रेटरी जनरल जो, एंटोनियो गैटरेस, इहो असांखे ज़हन में रखिणो आहे। इहे सवाल बि अची सघनि था। ठीकु आहे, इंशाल्लाह अहिड़े क़िस्म जा वरी ॿिया बि जेके टॉपिक्स आहिनि उन ते वीडियोज़ जेको आहे ठाहींदासीं ऐं तव्हां सां शेयर कंदो रहंदुसि। थैंक यू।